स्यौ कुसोस ने सुसमी बुपुची कोन कोन दुमचाबा शबा कोइ चुप्लु मुनु गोनङ कोइ बुकातिज एजपुज आनकली कोइ चुप्लुम परिपरिकमा गेरापेनमा पुची जाशा जासुनिची मुला चाहिँ इनकली इची खोइ दमलो तुइ नामसी मुनु इची खोइ एची देशान कोराना देशाना पितिम पशु भर्चुअल संवाद पुची तेमनिची नकन्ला फिस्कल इयर 76-77 लातु एको फिस्कल इयरामी इसका आदिवासी जनजातिकली रागिम मुसो इसका बजेट पुची मछुट्यो गनायु मैती एको काठमाडौँ येला दोमी कोइचा नेम 23 लाख बजेट यो सो नम्नत सेंगना कोइचा नेमी 13 लाख ला ताप्तु 13 लाख में यो कर खोस्या हेरला 11 लाख ला कोइचा गुइमी जाता रागिम कोइचमी करची सैरे थाम थाम पिछोबा मेक्वा पितिम कोइचमी मुलकुम थी येला दोमी मारै अफरची ताने मचामसु नम्नत आम जिसी पुर्गी बातेक थेमला यो रु वाक मिनो वाकु रोइ सिसा ला ब्रासमी बास बात जासु निमी आम रागिला ओन येला दोमी कोइचमी तसो बजेट में गोकर्नामी स्यादर ग्योर सेल्सिसु निमी सुनवार सेवा समाज अंगरमी 2 कोठा खिमी तला तेमसु निमी गना शंकरपुर नगरपालिका वार्ड नंबर 3 बजे निमी 18 फुटे सामुदायिक भवन यो सेल्सु निमी सुनवार भवन आ नेमी माननीय यज्ञरा सुनवार आ पहलमी कानाबा 32 में सुनवार भवन आनेमी रु 10 लाख बजेट यो सो nganayu 5 लाख ची टेनिस को सेल चदे नरे फाटnga शुरूप केंगिरेमी मध्य लाइते में मुनो लिसो 5 लाख ला कोइस कली आ फेजमी लीता मेको यो लाख का ओडाम मारमार शीर्षकमी कर खोइतु मिनो सुसेसा मिची 4 लाख हमला एको ताई सिसो आंगरnga टपnga 2 कोठा खि सेल्सियस साउ एको नाकन सेल्सिसा थुमसो सुसेसा भवनमी नेल काठमाडौँ जिल्ला सुनवार विद्यार्थी समाज कलाकार मुनो सुसेसा केन्द्र nga मुर्दुमसा सरसफाई पनपन नेमी एकेरे ताई सिसोबा आई सुनवार सेवा समाज का अध्यक्ष ग्यासी रेला पांगामिन सुनवार सेवा समाज भवना के वाशो सुवापकी तुलतुना मुनु आठको ग्यासा दुमशोबा ब्रेसमान सुनवार सुसेसा भवन मंगा खि काथ काथा मोपन गोकर्ण वाकिमी ची माननीय कृष्ण भक्त राय पहलमी गोकर्णेश्वर नगरपालिका में सुनवार मंदिर सेल चकली 10 लाख बजेट यो सुनमनत सेंगना मेके यो 5 लाख चाहिँ रुक आन नेमी रुक आन थान सेल चकल यो सावना 5 लाख ला सुनवार सेवा समाजमी ताप्तु सुनवार पुकिमी मेकेला गोकर्णमी यो मैती एको येला खोमामी सही गई आइकी किरात राजा दरबार पास्यो येला खोमामी आमकेन सुनवारामी मैती स्यादर योर सेल्सा आमकी उपस्थिति इतिहासका उपस्थिति जमेसु ताइसी शोभा गोकर्णा सुनवार सेवा समाज अनेमी ताइसी शो बजेट काथ काथा सुनवार सेवा समाज बजेनी शंकरपुर नगरपालिका मियो पहिलो पटक
मेघा वडा अध्यक्षमी 3 लाख बजेट छुटे सांगामिन सुनवार आन नेमी सामुदायिक भवन सेलतेमे ओदे सामुदायिक भवन सेलचु ताई सिसोमी सुनवार सेवा समाजगा कोषा अध्यक्ष दे निमी ओदे हिपा दुमजा मालबा ते दुमला पूर्व सुदूर पूर्वदेखि लस्यामी एक पश्चिमसम्म दुम्फ्यो छ मैले कोची काठमाडौँ जिल्ला चाहिँ इसका अस्तिरे लसन पेर्सो देलबा अब मेकेर पहिचान के मेको पहिचान के चाहिँ कनी गठन दुम्फ्यो बाता इचिना चिएको शंकरापुर नगरपालिका दुम्फ्यो छ एकेरे स्यादर गरे बात मेरो के सैकन सेल छतेमे गोसै कने एक दिख कार्यक्रम बिकी गेरापेनमा पिस्यो एको थोजे मुला पिस्नु चाहिँ एको लकडाउन मार पामे दुपामे देशको चाहिँ गेनाहाने यो भूकम्प झाला आपद विपद प्राकृतिक आपद विपद मी गो गेनाहाने यो पामी हिर्स्या घासीबा मे मपति के मुलाती यो थिस्या गामी स्कुटर टायर बुस्या सियोलुम्बे स्यागामी अनि एकेरे झास्यामी कोही जान के स्थिति रुप्स्यो म रुम पिस्नु चाहिँ फेरि एकेरे कोही जान के चाहिँ सामुदायिक भवन खी कोही बुमदेल सेल छतेमे मेको चाहिँ ग्यास चालो त एको केने उदाहरण गे दुम्स्या हामी अर्मी पचाना हिला देशमी यता र सिधा गयो ठ्याक्क माथि चान्डाला निस्किन्छ यता घुमेर पनि जाने बाटो छ यसै जान्छ तेगा सुनेछि यो चिना चाहिँ लप्सीफेदी बोजिनी गाउँ नगर समिति सुनवार सेवा समाजमा भवनको लन्डन छ अध्यक्ष उहीँ छन् लप्सीफेदी सुनवार गाउँ जासु छौँ काठमाडौँ अध्यक्ष के अरे कुचा धुमधुम छ दोधगा नि लप्सीफेदी उहीँ बस्ती बोजिनी एक स्यादर थान के अरे हो कोही नि स्यादर गएर गान छौँ लन्डन छौँ है चिना देखो लप्सीफेदी बोजिनी गाउँ कमिटीमा भवन कोष लन्डन छौँ ए सुसेसाकी भवन सुसेसाकी भवन ते बने सिक्यो छ मलाई ल लन्डन पाक्छ जुन त्यतिखेर भए हामी गयो म तसो छु ए मैले एकमा अध्यक्षले मिरी हो लोपन पनि ल हरिबाद ए मिरिन हो क सुनवार सेवा समाजमा वडा अध्यक्ष यो एको भवन सेल सिसोमी मूल एको भवन का सेल तांगा आके कार्यकाल में एको उपलब्धि का दुमता मूलची सुसेसा पुरैनुङ देन आम किलो अधे होइनिम यसै हामीलाई चौडीमा पानी पर्दा पनि चिसो भुइँमा बस्नु पर्नेको कारणले यो कोठा बनाउनु परेको अलिकति वडामा बजेट मागेर 3 लाख बजेट मागेर एउटा यसो हामी नै मिटिङ बस्दा पनि पानीमा हिलोमा बस्नु नपरोस् भिज्नु नपरोस् भनेर वडामा मागेर बनाइयो र अब बिस्तारै यो पहिलो बिस्तारै अलिकति बढाउला अब चण्डीको मन्दिर थान चाहिँ स्यादर थान यता बनाउने यहाँ उही ताला थियो नि ताला त्यहाँ हटाइयो किन हटाइयो त्यो व्यक्तिको जग्गा भनेपछि त्यहाँ नदिने भनेपछि यो अलिकति यो प्राइभेट के सरकारी जग्गा पर्यो यहाँ वडा अध्यक्षसँग सिफारिस लिएर यहाँ बनाउनु चाहिँ भनेर हामीले यहाँ बनायौँ हुन्छ अहिले स्यादर थान बनाउने ठाउँमा जाउँला अनि बनाउने यता कोही चमी फिस्कर हेरम तसो 23 लाख कमी यो खोइ सिसा 10 लाख हेर अङ्कली मुन तसो 13 लाख हमी आम के तफला तेम सांगामिन मार गे पामे मेकोदा कोचा दुमता मुल्ची कोया आई वार्च शोभा जुलियट सुनवार हामी पशु विश्वभरि बडस्या बासो कोइस आनकाल खुप्सा एको कोराना देशानामी दोपा बढाइने चाप्सा मुनु ओनेसन देशान साइगई चाहिँ दोपाङ आमिन पार पापिसो नामी मेको पितिम पशु लोपुकी
नेलकली सेव पाता नेलकली एकेरे आइकेची मुलातगा एको देशानसँग जुत्ने परम्परा देखा भर्चुअल मिटिङ छ एकेरे देशान्नु दोपा चाहिँ गोपिकी रामही पचा दोपा चाहिँ आइके जाई तुइले आइके परम्परागत विधिले दोपा उपचार पागामी साचा मिनु सही आइ जिखी पुर्गिमी सही आइके चाहिँ ठेप मुर्बिकिमी मार पाइनिम थियो देशान लागे सेनु एको कोरोना दा ने इचिना गेमते मे कोरोना दे तुइसा सही दा एको भन्दा ठेबी आइके औलो बिफर देशामी मासी मिनु थाङ्ने जरो देशामी ठेप रहिबिकी बानिम थियो मको बेला यो मुर बेतेमे मिनु आइके परम्परागत विधिम चाहिँ सापा खियो बाबा आइके जाई तुई जडीबुटी आमखिङ यार उहाँसँग चाहिँ झार पत्कर खुप्स्याङ हामी यो उपचार विधि पाइसिप थियो मेको आफी तिमी गो मुलाती लोपचकली एको चाहिँ भर्चुअल कोही साहित्य चाहिँ एको आइके मार्कोमी लोपचकली गोनेल्ली एकेरे जाह्यो न कि नेलकली जेमला ह्या सेउपाइनु मिनु मुलाती एकेरे गो साबेरगा आइके होइतिङा एपिसोडमी होइतिङा भागमी गेरापेन मामची गो पिकी कोही साहित्य आइके चाहिँ सुसुमी ब्लेसे सेसे पाइनिमी कोही साहित्यगा लो पाइसा हो कोहीदेखि लास्याङामी खसलोले सुसुम ब्लेसे पाइनिमी एको कोरोना के देखि लास्या अरू मारेगा पिथिमी चाहिँ आगो बिकिमी लो पस्यो न कि कविता पिकी चाहिँ देख्यो न कि ने पास्यो न कि मेको आबारेम समीक्षा पस्यो न कि म पनि लो पसे पिस्नु मुला चाहिँ आइके एको दोस्रो चाहिँ गेरापेनमा भागमा गेरापेनमा पिस्नु चाहिँ देशानसँग जुत्ने परम्परा देख्यो हामी शीर्षक भस्य पिस्नु कि देशान्नु चाहिँ दोपा ग्लाचा देख्यो हामी एको आइके लो छ एको पितिमी लो बचाकल गोनेल जाह्यो न कि इचिना मिनो आम के लो पिकी चाहिँ गोइ पिकीमी जाह्यो बानिमी मिनो शारीरिक सेयो रेस्याङामी जाह्यो बानिमी मेको नेल्ली गो पिकीमी नेनिकी र ने पाइनिकी मिन मेको आतारिमी गो लोसी यो पाइनिकी इचिना चाहिँ गो मूल कार्यक्रममी आइके युकेले आइके नाम सोच नाम नाति एकेरे होम किरात सुनवार कली आनके चाहिँ आयो सही गई त तुस्यो नमिमी सही आ गाउँमी बास्योनु आइम के आनके चाहिँ किकी पिपिमी मामा पपोमी मार पाइनिम थियो यार उति देलतेलमी आम छिमेकीमी दोपा चाहिँ आमके रोइ मैदकली सापैसकली देशान लो साचकली मार लो चाहिँ मार पास्याङामी चाहिँ उपचार विधि परम्परागत आमके चाहिँ कोही समुदायमा दोपा पाइनिम थियो देशाङामी आनकली चाहिँ गो एकेरे देचा सोचाकली चाहिँ गो आनकली एकेरे गो थार्नु होम किरात सुनवार लिनकरी खुसी लाग्थी नेलिनकल ता हिसाब हो तिङको पुरानो चाहिँ नि खुप्चा यताउता चाहिँ उहाँके समयमा पनि धेरै बिजी हुन्छ हो तापनि आयुर्वेदिक खिङा चाहिँ नि आम जुठेलमा करेसाम चाहिँ नि बास्यो सधैँ चाहिँ नि भान्साम चाहिँ नि प्रयोग पाइसी भए मेरो बेसार अदुवा लसुन मेरो बाहेक अब डल्ले खोर्सानी यो अब किसिम औषधि हो हैन म कारण चाहिँ अकबिरे डल्ले अकबरी डल्ले दिचिना छ अकबरी नु डल्ले चाहिँ भिन्नता फरक छ होला हजुर गाने यसो चाहिँ अकबरे नै यसो छ हजुर म कारण चाहिँ गो अरु दिन्छ भन्दा यो वही तिमुर आमन ठीक हुन्छ मालबा मानसिक मिम्सले चाहिँ ठीक हुन्छ मालबा मेकरे गिम ठीक दुम्बा हैन मेकरे चाहिँ खानपिन मार हो जता तुचेकमा गयो विचारमा हामी दैनिकिम चाहिँ गासो न रोग केङ चाहिँ गाने जब्बा देश चाहिँ देख्नुमा वही ती जडीबुटी अब विषयमा चाहिँ गुआके धेरै अब खुप्सो छैन मत कारण विशेष इची खै समय तसा चाहिँ अनुभवी अरु अनके चाहिँ नेनु देश चाहिँ एक ठाउँ चाहिँ हजुर इन वही तिम चाहिँ जासो न धन्यवाद बरी थु इनकली चेरे दुमला होम किरात सुनवारकली एकेरे बिकिमी लो पचा दुमते में आइके चाहिँ देशानले सैगै पख्यनु आइके नै जडीबुटी खिम खुम्स्यो खिङा वरिपरिङा एको बेसार अदुवा लसुन देखा देते में मिन एको अकबरी खोर्सानी
देशा दूज देशा देते में एकोन लोपी कियो इचिना दिस कोरोना कलची दोपाचे एको होश दुमस्या कोरोना ची होशम बेबा आम्रा होश चल्छ मालबा मिनो कोरोना ची आमे नष्ट दुमस्या लाइबा देशो लोपी पिसो थियो मोपन पन पिसोनु सबेर बेसार के लो पसनु आई के प्रधानमंत्री केपी ओली के लो मे बेसार तुचा मेको मिने सासीबा देशा कालो भाइरल दुमस्यो थियो मे बित्ते मे एको लो पिक्दा आई के सही गाने आदिवासी कोइस आई के नै परम्परागत विधि बा माता देखो बिकिम तुस चाइ मालबा इनकल चेरे दुमला इसकारी भिसोलो छि स्योचा दुमतिनी मोपतिके मुल इचिना गो ओपन पन मूल कार्यक्रम होइति बार्नु एको बारमान पसनु नाफकेना तारा देवी सुनवार दिदी कली गामी कली ब्ल्याक्सुने कि आनके चाहिँ लोने पैसाकल परम्परागत एको देशान्नु दोपा चाहिँ ग्लाचा देशाङामी दोपा सा पैसा देशाङामी चाहिँ आनकली लो पसने कि चाहिँ नेट प्रब्लम हुन्छ सायद लक्षणमी होला इचिना ताख्यो छु आनके चाहिँ एको परम्परागत विधि चाहिँ एको देशान्नु चाहिँ दोपा चाहिँ ग्लाचा देशाङामी आनलो स्यो चाकली गो एकेरे आनकल तारा देवी सुनवार दिदी कली एकेरे फेरि ब्ल्याट्नु मुल तारा दिदी फेरि एकेरे नेसँगामी योलमा कोरेम सुस्ताङा मपतिके एकेरे गो सा कृष्ण सुनवार पोखराले आनकली तन्छु आकेची एकेरे पप नमी आनकली स्योपन फेरि जेम लाहानुङ मिनो आनकेची लो स्यो चाकली एको माहिर स्यो कोरोना देशा आनकेची सारी रेस्यो बा मिनो मेकले देशानले ग्लातेक लो पिकी देशा हामी आनकेची कथा एको संस्मरण हुन्छ एको देचा लागि सा कृष्ण सुनवारकली एकेरे थार्नु दुमा एचिने एको कोरोना देशन पतिके नेल रागिमी ब्लवाकी अपन बासुबा मुरपुची मुनु सुसन मुरपुची यो ग्लास्तेमे बेतेमे इ रागिमु सम 38 39 जना बेने थुम्तेमे हैन देशनम थिसो आसंख्य यो बार्नबान बा तर एको ग्लाते लो पचमाल दानु तुसो चाप्सो एको लो पुच वइनु नम्बर 1 नम्बरम चाहिँ सामाजिक दूरी अथवा सोशल डिस्टेंस देश हो सामाजिक दूरी चाहिँ कायम पचनै पसुनै रिम्सो पाइन्छ हो हैन मपति एको बेला जामेसम्म बिदा बिहा बाट्लो पार्टी हुलमुल खुप्सा खाप्सा मिन्छ बास मजाल सुने रिम्सो है मेलापामिन 2 नम्बरमी घन्टा फरकमी नेरे जोसो सास किसा जामेसम फोक्सम मिनट का 30 मिनट वाचा मचाप्थना दोसो चाप्सो मेमसो 30 वाचा सोरेपा बिस्तारै पैचा ओपसनु इ फोक्सा क्षमता बार्बा नु बलियो दुम्बा नु श्वास प्रश्वास के लागे ति रोग पुचे यो रोग पुचकले यो ग्लाने जप्पा एको 2 नम्बर है एको मुनारको 3 नम्बर चाहिँ सुनिनु साँझ प्राणायाम योग अभ्यास पसुनु यो रिम्सो दुम्बा एको सुसन रिम्सो एको पसुनु प्राणायाम चाहिँ निकै बा तर भस्त्रिका अनुलोम विलोम देशो उद्गीत देशो मेको चाहिँ एको गुगल पे थी मेको योगी रामदेव मिसे बा मेको हो मेचेले कोसुन यो तुइसी बा एको सा चाहिँ देशना लागि सुसन रिम्सो हो मेको पसुनु रिम्सो दुम्बा मेला पनि एको 4 नम्बर नि सुनिना दो हि सिनु बेसार बाकुम गाम बाकुमी बुई पासा गाम्या नोलरे नेरे नस नामसे बिस्तारै अजुन हालेसमेन चाहिँ किचा नेरे किचा मुनु मेको तुचा कली चाहिँ मेकेरे उन मेको माको अदवा उन्चिली नु लसुन आकेसरा कापिने सेमिन बुई पासा मेनु ब्लिसा नोले जुसो कागती चौथाइका अथवा आधा खै मेको सुप खुदोनु अथवा सक्खर गुड पुज्नु आमदासपा फिटेसा च्याबुतपा हसवस तुसुनु यो बेसपन रिम्सो दुम्पा मेला पनि आर्को लो चाहिँ मुला सिना
बजार इ रागिम गोर्खा मेरेन बने सिसो त्रिफला चूर्ण देसो अमला हर्रो बर्रो आ धुलो मेको कल चाहिँ चूर्ण देनी मी मेको थिसी बा मेको चासा सुनी सुर खुदोनु चम्चा काका होस वाकुम गुई पासेमिन चाहिँ तुचा एक बेला होसो बिया दुध नु चम्चा काका मेको त्रिफला चूर्ण आ धुलो चाहिँ गुई पासेमिन तुसोनु बेसमान रिम्सो दुम्बा मेको एको चाहिँ माको देशान घाती लोपी दुम त कलिङ्गान कल्पिप नङखै दे खुपा एरे अतवत फस्जियोर बुतपान सापन दखु बेखु पखु पासुनु मर्दे चता खोइ ए नक्कली कल्पिपिङ जे कोरोना तेते दर दाए दससम दरोना तेते बेर दाए बेरससम मन बेरोना नेलेम थे ताइमी थु ताइमी देखुपा वर्षसम मन बरोना थु ताइमी थे ताइमी देखुपा वर्षसम मन बरोना इचेंगा यो ग्लासा मालसा देशपान बोर अनकली अनसेकिनल खेरोना गोलानङ देखुपा कुचु थाइप्नु ब्लेसो थाप अनकली अनकिलचिलिमिन बुक्तोना सुई अनकली माही थु गोलानङ देखुपा भूतभूते सिप अनचेसो यो दुर्दानमा मगलुचा पान फेरोना दोते पदुम्बा जिर्सो थु पास्यो अन सातो यो सान्तोना मेको अनकली चोगे यो चोगना मेको अनकली चोगे यो चोगना सामदिमी इके यो इ खोइल फिल्म चाप चिसो यो तुस्तिको म तुस्ति कोरोना सुसन बस्ते सुसन बेस्ते सुसन वर्षसम्म बस्ते गोलानङ खुपा कोरोना देशन दोसन खुस्सा खाप्सा दर्ने बेर्ने हैन यो कोनाकोन पाउकाप जे कोरोना तेते बाने तेते जुने तेते थेने दोदे पा जे क्लम्सिने देशा नेलन तुस्ता सम नेलन तुस्ता सममा इ खोल्नु फायो फिल्म निमी इके मेको सातो यो इमचिली सिसिम साम निमी ओसाका बा कोरोना मेको बेला ते बासको बाए आमिन इखोदे पान खुस्सा खाप्सा कोगन आमिन इखोदेसो खुस्सा खाप्सा कोगन मतुइ नेलम इकली दोदेसो ठेमिचिम खोदेसो देनसन नादोना कोरोना तुइबम इकली कलिङा पिपिङ केट सेम्पाइ खोदेसो देन पसोछन कोरोना पिपिङ केट सेम्पाइ खोदेसो देन पसोछन कोरोना धमाधम इके गुइ खोल्नु निम्फा फ्रा यो फिल्म चकली इनेम केटी यो चेम चकली ओसो छन् गे यो कोंगना मेंगा मेरे गोनङ दे अनकली इनेम दन्ता पा केट चेम पा अनकली आखानु ला खस्यमिन जे दोरोना अन बुल्सु बोलिम मेको यो खेरोना हे कलिङा कल्पिमिन कोरोना हे कलिङा कल्पिमिन कोरोना आम आइके देई लोकी बासो रागिमी इ सातो साम जडीबुटी बानिमी इ सातन साम जडीबुटी बानिम वाकिमी कायोन जे गेर्सिन मागेरोना एकुन जाचा बाचा कोमसी चकली थु मखाइ पस्तु मुलनक्कन पोनोना हिर्सिन काई मेसुगे कोरोना हस नमस्कार थुम्ता धन्यवाद हजुर फेरि धुम्ला सा कृष्ण सुनवार काकाकली चाहिँ पोखराले नमी रिमसेलो एको आन्के होइतिङा चाहिँ कोरोनाङा इच्चिनाङा दोबाप्ला हिँचादे मेको विधि उपचार बारेमी मेको नु चोगे दुम्स्या बाचकली इमा गेमते मेको आपिथिमी अनकली चाहिँ शिश चेरे दुम्ला चाहिँ सा कृष्ण सुनवार चाहिँ बुजम बमते भने रामेछापमा बुजम बमते भने एरे पोखरामी आन्के चाहिँ मार्को कर्मभूमि स्यालसँगमी बाछनम एको बेला मिन चाहिँ पोखराङा मेट्रो हस्पिटलमी फिजिसियन नमी इचिना
चाहिँ आमेको नमी फिजिशियनगा चाहिँ स्पेशलिस्ट नै नमी मिनो आनके चाहिँ एको कविता सारी रेसियो एको कोरोना कली आइके कल्पी चाहिँ बिम बसेलछा कल्पिके आइदी आइथा खिङ्गा लुङा एको सास्तिकी एको फ्लादा चिम्बिदा सेलछोदेखि लास्या दोपा चाहिँ एको कोरोना कली फ्लुचा इकल चाहिँ मारम फ्लुइबा कोरोना कली देशा चाहिँ एको का बिम बसेलछा रिम्स्यो कविता ब्लेसा पिस्यो तेमे सारी रेस्यो एको आली पिथिमे आनकली चेरे दुम्ला मेको आनके उपचार विधि दोपा ब्लैचा देशा से हेलोदा झन्ड्रिम हुन्छा चाहिँ का फिजिशियन नमी म पतिके मिनु मूल नोलेगा एको आई मूल गेरापेन मामी होइती बार्ना गो आइके तारा देवी सुनवार गामिकली चाहिँ नारे ब्लेस्यो आनके चाहिँ एके नेट प्रब्लम दुम्छ होला म एरमा दुम्ता म पतके तारा देवी सुनवार दिदी गामिकली चाहिँ आनके कोरोना सही गई लो आइके सस्मर गाउँ आइके चाहिँ देल तेले मार पाइनिम थियो आई जिखी पुर्गीमी आइके चाहिँ मामा पप्पोमी किकी पिपी मार पाइनिम थियो दोपा आइके देसान सा पाइनिम थियो मेकोलो पचाकली सोचाकली मेको का कथा अथवा आमके नै तस्यो लो मिनो मेको सोचाकली मिनो आनके सारी रेस्यो बामी मेको लो सोचा सस्मरण सोचा मिनो आनके सारी रेस्यो दे जगली चाहिँ गए के रे तारा देवी सुनवार दिदीकल चाहिँ गए के अनुरोध पाइनु इच्छिना चेर दुम्ला नमसेवल नेमकली नमसेवल नेट प्रब्लम पतिके गो सुरु रे मारे नेचा मतंग कोन मात्रे बाती नेचा मतंग नेलकल नमसेवल कोरोना खन्देशन देशान आनकली होइती मारपार दे निमि थियो दे इति खोइ संस्मरण छ संस्मरण कलको लामो लोमो पछु सुरु पछि हाले हैन त हस् हजुर इनके कुल इची मताइसे हो र इची लुज ब्लुप चमा नाइल अझै लुज ब्लुप हैन हजुर जी ठीक छ म इची ठीक छ ल दासो त छ हजुर चेरे दुमेन हजुर कलियो इ लोरे होइती लोरे देको है इ लोरे दे चमाल देशो नियम से आउँछ थियो होइती कविता का चाहिँ इ लोरे पछि मात्रैको खस के खसलो गा संस्मरण कल नले देनु आके एको कविता शीर्षक चाहिँ हिनु तेको बेला यो आजाद थर्नु हिनु जी चाद अर आन्नु जी नुङने जी सबाङसम्म नाकान ब्रेची बेला अशुद्ध ब्रेनेलाई थुम्ब कहिले मार ब्रे तेमदे हिनु कहिले संरक्षण पनि मचबुदे हिनु तेको बेला यो आजाद नु थर्नु हिनु कहिले मार ब्रे तेमदे हिनु कहिले संरक्षण पनि मचबु हिनु मुर दुम्चा भन्दा होइतिन मुर दुम्चा भन्दा होइतिन जात थर्ने अल्जेसो तसा कहिले आमकलिन धिक्कार लासिनु कहिले अर्कल धिक्कार लानु मुरान स्वरूप बिना मुरुमदे मुरु आ स्वरूप बिना nga मुरुमदे सुकुम सेलामै ठेप आस दुम जात थर्ते कयौं लाङा घुम्तिमी आथर सुनवार के परिभाषा गेसा दचासम्म दशो छु कयौं लाङा घुम्तिमी आथर सुनवार के परिभाषा गेसा दचासम्म दशो छु आकाल अछुद्दे आखा लो पामेनु मनेसो बुतपा लाचसम्म लासो छु इ खोदेप नङ इ भन्दा मार्कम तैदे ग्रीसा सेधायो सोपासो छु ग्रीसा सेधायो सोपासो छु सुसुकल गेनासम्म गोइ खोदे मुर्नङ दे ग्रीचा दे आमकल आमान हिल्लो पाइनु मिना आथुम देब मदुम चोरपेमसा वाइचिल ब्रेसा हार्याम थुर्चान माल्ब आइकल चिने पचान माल्ब नेल आनके नफाङा काने गुजी मब्रेक में सम्म
वाइचिल ब्रेचन माल्ब वाइचिन ब्रेचन माल्ब चेरदुम चेरेदुम्ला तारा दिदी तारा गामिकली चाहिँ वैती ऐके कोइजलोले ब्लेह्यो सारी रेस्यो हिनु चाहिँ पुइसोमी ने पाइतेमे मिकेरे मारै मारै लोपिकी थियो हिनुङमी नेलम रुप पिकिम रुप तिनी होला मरुबम इचिना नोलेको समीक्षा पचादुम मिनो आनके चाहिँ एको सैगै गोपिकिमी आई गाउँमी आई देलतलेमी दोपा चाहिँ आइके रोइ पख्युनु देसान मेसान धेरीमी देसान मेसान पख्युनु दोपा चाहिँ उपचार पद्धति विधि चाहिँ परम्परागत पाइसिप थियो मेको नेल ने पाइथेमे म बने पद मेनु स्विस्का इसी आइके ची जडीबुटी के वक्तियान के लो पामतेमे इचिनगा वैज्ञानिक युगमी झाशामी वैज्ञानिकरण दुम्ख्योसी मेको आइके नै आदिवासी मेको मियो कोइची आइके खिनोले एरी आइथाङा आई खुम्फ्यो नै आइके वास्यो गोबिगिम तुस्यो मेको नै खुइपाङामी सेलसा इचिना आबिकिम चाहिँ विभिन्न एको प्रशोधन पाङामी ओक्ति पिक्सेलतेमे मेको नै दबाई पिक्सेलतेमे गो मेको नै जन छौ इसका क्याट थाप्या स्याङना मेको पिक चाहिँ आइखि यार मथने बानेमी गोम एको ची इची प्लैस्यो इचिना प्लैस्यो अवस्था यो दुम्फ्यो बा हामी चाहिँ चुले पले एको मेघलेङामी सिम्रिकदेखि लास्याङामी लोहो एको चरी अम्लोदेखि लास्या बेसार मारै के लो पाम्तेमे ठुलो ओक्तो बाबरी एको बनमारा नेल के लो पाम्तेमा चाहिँ एको नेल आइके चाहिँ ओक्ति के स्रोत नम एको चाहिँ कच्चा पदार्थ नमी मोपाङामी गोपिकिम तुस्चा मालबा गो दोस्यो चाहिँ धनी बातक दे गोपिकिमी तुस्तिक लो हो एको चाहिँ मिनो एकेरे मकै के लो पाम्थे आउमी मिनो यार्म के लो पाम्तेमे यार्म नु चुले के लो इचिना चुले त विश्वमी नै मार्दुम छ इचिना मिन मोपत के आउम चाहिँ एको मकैगल कास्या कांग्रेस कास्या गामी केरा बाङामी जस्योनु चाहिँ मको आउ साप थियो देतेमे एको लोपन पनि पिख्नु काले मकै देशाङामी सिप थियो काले मकै सिम्बेनु चाहिँ मको केरा देशो मेकेर चाहिँ मारे म बाप थियो मिन केरा देशो न खरानी खो देशो डल्ला पा सिप थियो मको काले मकै वस्योनु चाहिँ आउकली धुम देशा छेरे पख्नु जचमा देशाङामी देनिम थियो मेको काले मकै यो मुल्दा तेम सुम होइ नि मिङा प्ले ताम होला मुल खि गाउँ तेले मिए त मेको आइके मोपा खेती पजाने ताइतामे मोपत के गोबिकिमी आइके इमा चाहिँ फेरि ओपाङामी नेल्लम खुप्स्याङामी लस्याले ह्याङामी गोपिकिमी आइके जिखिपुरगिम पस्यो गेपिकी गैदानिदा रुवाची पचमालबा देशा देनी कि मिनो ओपन पिखेनु एको आइके चाहिँ इस्करिम लोपी त ओपा लोपी मेनु चाहिँ गोइ इनकली चाहिँ इचिना के राल्चा दुम्स्यो नेलकली चाहिँ के रे सा कृष्ण काका होम किरात मन्जुल आइके चाहिँ अरु सुसुर बानिमी गोइ इनकल चाहिँ तारा दिदी के लोपी किने हिस्सा चाहिँ एको आइके परम्परागत विधि चाहिँ ओदेशु बा माता दिने हिस्साङामी दो देशो लानी गोइ पिकी मारे देछ नाइला ने के रे एको आपि तिमी होइतिको देनुङा के रे आइके नाम सोचका राल्छु नमी आदिवासी जनजाति महासंघ उपाध्यक्ष सुनवार आछि मोपन पनि यो सुनवार सेवा समाज संघीय समितिङा उपाध्यक्ष नमी अनकली गो के रे जेम लहानुङ नम सेवल सेवपाता किरण दायु नमस्ते लो एको इचिनासी तारा दिदिम देशु लोपिकी इनके थुम मारे बोख्यो छाना के रे इजुके यो चा देचा नाइला आमामी नै सा कृष्ण काका होम दाई मिनो मन्जुल मिथो छ अरु सुसु मारमा देचा नाइनी गोइपिकिमी देचा नाइला इनके थुम बोख्यो लो दो देशु बामे देशा दो देशु ला देशा ल सीमा गोवा हजुर दुम्बा ल इनकल धन्यवाद कोइस लो यो रिमसो वावा तेमे केंगिर लो जन ग्वाइ नेल इनकल फ्री वा तेमे यने मुर्चने नक नवा तिनी तर मेको खुप्स्यो जडीबुटी नेल चाहिँ पुर्खाकली फ्रुसो लो पाइ तिनी एकदम चाहिँ संकलन रिमसो पशु वा तिनी इनकली बधाई छ एको चाहिँ ब्ले सेपा वस्नु चाहिँ नोलेङा आल्पुकी नोलेङ पिँढी मियो रूप निमी उपयोगी दुम्बा हैन आमके चाहिँ नोलेङ पुस्तानकली मस्कालनको खुसी लागती इनकली बधाई छ चेरे दुनिया धन्यवाद नेल इनकली हजुर मिनो अरु सुई मारे देचा छ अरुमी
होमदाई चाहिँ इनके चाहिँ ओपा लच्चा माता होइन नि गोयम चाहिँ अरू कली दोख्यो समीक्षा पनि रिभ्यो देशा तारा दिदी कली मुल गोइयो हमें समीक्षा पपाइसी जमालवा मेमोदे गोयम चाहिँ कविता का ची सारी रेशियो का दो पाई ने पैचमाल कहानी ही तीनटा दोस्रो लाइन का दुबा मोसे ने पैचमाल वे गोयम शाह कृष्ण सुनवारजीले भन्न चाहनुभयो शाह कृष्ण का काम दे जमा हजुर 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 गो लोकानी सिवास्ता anteso meko kobita yo meko bleso lopuji yo nel inche coins which bati grai piti meko de son pai ni mi inche meko ramesa bolakha simply nga coins pichi meko ohlunga coins pichi ne len meko de son pai ni mi abisara mi go pichi meko नेपाल जनजाति किरात वंश मार्को नै गो सन्तान नै मनो आइचिङा पल्लो किरा देशो चाहिँ लिम्बू पि सुब्बापि दुम्तेमे माज किरा देशो चाहिँ राई पिची मनो वल्लो किरा देशो गो सुनवार पिची गो आतो समिन चाहिँ रामेछाप ओहलडुङ्गा सिन्धुली दोलखा मेको त चारवटा जिल्ला चाहिँ गोइ सुनवार के चाहिँ धेरै घना बस्ती छ मेकपिट बाप कोइस पुचिमी नेलले मेको नकची तारा सुनवार अन्देशो खदेशो नै मेको दे पाइनिमी बिचारामी मनो गोपिची प्रकृति पूजक नै नागला समिन मेको वासला सा हैन रोइ पाचकली यो मेको देशो मारो पाइसिबा मनो मेको मार्को अन बाली खुप्सो बेला लायची बेला मेको देशो यो मे काखो देशो बा नेलले गो अन्देशो लो पिचनेल एकदम रिम्सो लाती मुनो आजकल बोली न मेको नकची देशको देशो मेको न काली झार देशको देशो इ के राजपिति मेको तितेपाती देशो छि मोसिन नाभो वासमिन छि कुसुबाप घारी पिथि तितेपाती देशो छ मेकल छि लस्पाइ दे निमी मेको कली चाहिँ यति बेला जापान चाहिँ एकदम रिम्सो माको औषधि बने नि मेको कली मुनो इ चाहिँ कोइ चाहिँ यो मेको आर्मी हस्पिटल चाहिँ मार्को पालपपिक मगर का बात मेको मुरुम देनु चाहिँ तितेपाती यो एकदम रिम्सो मेको 50 रुपैयाँ किलो बिके ने मेको यो नेचा दुम मेको गो चाहिँ मेको तितेपाती के यो प्रयोग पन्छु मेको तितेपाती देशो चाहिँ दोधे दुम्बा देश ने मेको आटुपा चाहिँ सा उमचुची मेको थियो कपनी देछ छ मेको उमचुची मेको कलिलो मेको थियो चाहिँ सा खोइ मेको आमुन्टा चाहिँ मेको सेसमिन नासमिन मेको वासवाकुम जिस्सा अथवा मुसमिन चाहिँ नासमिन जिदा सुनु प्रेसर औषधि दुम्मेको मेको तितेपाती मुनु नसमिन लासुनि मेको चोसुपित मेको देशो माखै दुम्बा मेको यो औषधि दुम्बा नसमिन मेको आ झोल अथवा मेको कले चाहिँ मेको खोइ पित्ती जोड्नी पित्ती मेको खास उठाउनी मेको लासुनु एकदम रिम्सो दुम्मेको गो मेको प्रयोग पन्छु गो हुनु त मेको नकची शोभा भतिजिम चाहिँ फिजिसियन ने तिनी गो फिजिसियन होइन गो चाहिँ फिजियोथेरापिस्ट हो आँखे पेसा चाहिँ फिजियोथेरापिस्ट हो मेको फिजियोथेरापिस्ट दे चाहिँ एको एलोपेथिक उपचार मार्कम चाहिँ वैकल्पिक उपचार दे निमी वैकल्पिक उपचार विधि चाहिँ गए कि मेको बिजुलीले चाहिँ लायतिके सेकेतिके मेको दसो माको बाबा तर धेरै जसो चाहिँ मेको प्राकृतिक रूपमा चाहिँ प्रयोगपति खाले ट्रिटमेन्ट हो उपचार हो मेको गएपति के यो मुनुको प्राय जसो मेको आजकल बेले चाहिँ आमन प्रयोग पन्छु मेको तितेपाती के चाहिँ गो मेको निकै प्रयोग पसमी कोसो छु मेको नो समिन चाहिँ जोड्ने पेटी खास उठो पेटी लासुनु एकदम रिन्सो दुम्बा 2 चोटी 3 चोटी खै लासमिन चाहिँ कोङिन्दै मेको तितेपाती नो समिन चट्टै दुम्मेको मेको आजकल बेले चाहिँ मेको एकदम गो मारो पन्छु मेको के चाहिँ प्रयोग पन्छु जस तारा सुरुवार आन्ते सोलो एकदम रिम्सो थुम जिस मेको हस् धन्यवाद चेरे दुम्ला नाम सियल नमस्ते सबैजना एकेर मिनु हामी चाहिँ इसका रिम्सो लोपिकी देते में आई के परंपरागत उपचार विधि देखा लोपामते में खास पांग हामी एकेरे चाहिँ आई के लोसपाची पवित्र एकेरे फू देसी बा एको चाहिँ आई के पिदार पचाकली मार पचाकले एको मालबा बेख्योनियो ब्लाइख्योनियो मिनु बस्योनियो एको लोसपा मालबा एको लोसपा चाहिँ
दोपा आमी एकेर वक्ति सेल चाबिन दोपा पाइ सिचा देशा आमी दोपा पचा देशा आमी इसका लो पिक्ची शो तेमे अनकली चेरे दुमला मेकेले मूल ची आई के एगो गेरा पेन मा नुपची ngरम जाशो बा ओ देन पछनु मूल आई के का सारी रेशो बा आई के इगी होपके मेकलेङ आमी सपना सुनवार नु आई के सिपी शंखु बुझी चमी वानीमी परम्परागत विधि जाई तुइके मेकलेङ आमी मोपनपन गयो इची खै आके लो एकेरे थार्नु दिस वाबा देनी नि होला आके यो इची खै लो ब्लेसा पिस्यछु सारी रेशे पिस्यछु सस्मरण पिस्यछु सैङा गो मूल इनकली गो आके ला ने पाइनु एकेरे मारे यो एकेरे मारे यार वाथी लादिला ता दुमथना गो आकली मारे मदेचा गो इनके नेल के छि जिम्मा एको छि देशान मी शेषलो साबेर समीक्षा दुमेनो आमिने इचिनाब्ले शो मदेचा देशो नमी तर एको छि गो देनु मरियाना गो तेको बेलाब्ले तेको बेला आके स्रष्टा दुम सृजना दुमे मको देचन माल्नु गो छि मदेशो मुरनाङ मोबात के एको गो नाफके ना लाब्ले शो नङ मोबात के यार वा दुमथना इडिट पचा पाछु केचा गेनेली इनके देशान मी शेषलो रोई साइगाइयो पाइसिबा नामनाती रोई साइगाइयो पाइसिबा नामनाती आइल सोतल दुमस्या बास्यो इप्स्यो नामनाती आइल सोतल दुमस्या इप्स्यो नामनाती खी कामिन स्योगेल्पा गोल्स्यो नामनाती खी कामिन स्योगेल्पा गोल्स्यो नामनाती सेंगना एको मूल थोचेङा खोदे ममे एको मूल थोचेङा खोदेशो ममे मूल रागिमी मारजामे गेनाई मजास्यो मतुस्यो गेनाई मजास्यो मिनु मतुस्यो देसान मेसान जाता नेलकली फ्लादा चिम्ता चल्तु गोनक देवकली यो बुल एत्तु आगोतिदा सुइनु ने था बाचा यो मदुमस्यो काथा बाचा तु जचा तुचा यो मदुमस्यो काथा जचा तुचा यो मदुमस्यो ने थाले लोसी पचा यो मदुमस्यो गुई ग्याई सिरेलापा बस्चा यो मदुमस्यो दोदेशो एको देशान जामे कोना नेल सोले थामतेम कोना नेल्ली सोले थामतेमे सेंगना कोभिड-19 देशानमी मुर अनकली शेताउ आमके देल तेलङा खी मिमपास्तु आमके देल तेलङा खी यो मिमपास्तु रुनु रुवाज दोशो इमा मालदा मे देयो तुई पास्तु रुनु रुवाज दोशो इमा मालदा मे यो देयो तुई पास्तु इ जिखी पुर्गी अन गेकली प्लैसा वस्यनु गाइदा निदा पसनु तेकोइ रोय देशान मिनु मारै मी स्योलु महोइबा पुइलाते यो मचलबा कुचु हालस्या ब्लैने चामसिप देयो सेताउ पुइलाते यो मचलबा कुचु हालस्या ब्लैने चामसिप देयो सेताओ देशान मी सेसोलो गो इ आमके मुल्केम देशान मी सेसोलो गो इ आमके मुल्केम जिखी पुर्गी अन पशोगे अन सेसोलो नेल्ली नेल्ला प्लैसा होइया मेकोन गेकली खुरिन दाखिनपा पना लया मेकोन गेकली खुरिन दाखिनपा पना लया खोइना लया पनापन लया खोया लया चेरे दुमला आके ओशोने एची कोचा दुमता इची खोइ दब्लो तै नामसी मुनु भर्चुअल संवाद एची देशाना एको कोराना देशाना पितिमी नेलची क्लाकम चो शिशु खेम्मी दोपा बुढाइचा बाम देशो आइके वार्ची सोभा जुलेटम पशु लुसी
ओदेशन लोसी पुकी इनकली हेर गेरापेन मामी चास्या जानुङ मुला चाहिँ थाचा नाइला ब्राई स्यौ